तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे रथ यात्रा, तो जम्मो संगवारी मन ला रथ यात्रा के ढेर सारी शुभकामनाएं। और हमन अभी ना शाम के टाइम होथे, तो रथ यात्रा देखे बर जात हवन। तो कौन कौन जात हवन? लल्ली, मैं और ये जात हेवे, और ये मन जात हेवे नया दुल्हिन दुल्हा मन हा। लइका वहाँ 4 महीने बाद कौन, 4 महीने हो गए तोर ब्याह ला? ए लल्ली मैडम बन के जात हेवे। हेप अप लगा के। हेप अप, हेप अप लगा के जात हेवे। ये दे दे के हील वाले सैंडल लेके गिर गे रिस गए। लल्लीच के हरे। तो हमन जात हन, प्रीता चल बोल वो कुछ। मोला मत देखाओ, ठीक है? तो संगवारी हो, सबो कोई ना हो। हाँ। हमन तो जात हन। और हमन जात हन खैरागढ़ के, और कौन कौन कहाँ कहाँ के, छुईखदान के कि खैरागढ़ के कि पारदहा के आसपास वाले मन, है नी? कहाँ कहाँ जाहू तेला बताहू। हमन फिलहाल निकलत हवन, मन अतना झन, पापा मन नहीं जात हे, दे मन घर आके पापा अउ माँ मन जाबो। चलो न त, चलो बने रहा ब्लॉग में। जय जगन्नाथ। तो संगवारी हो, हमन ह जगन्नाथ के रथ ला भी देखे हवन, और मैं, लल्ली अउ सुनीता, और ये भगवान जी अपना रास्ता में हवे, पहुंचे बर नहीं यूनिवर्सिटी, ना पब्लिक हेवे। आते हैं भगवान के दर्शन हो गए, सबसे कोई मैं नहीं घूमे ना मन। बोल, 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 बिंदास। हे दे। और इसी बार ये दे रे, सब ये मन हे दे। बाकी है। कहाँ है मन भुला दी? कहाँ है? लल्ली अउ सुनीता वो दे। और बनाते सब मस्त भगवान के दर्शन करे तो कोई नहीं, नहीं गए हन। अभी यूनिवर्सिटी जाही तो दंतेश्वरी में जाही तो वहाँ पे जाके संगवारी तो आप मन ला दिखाहूँ मैं, हाँ, घर में। तो चलो बने रहो ब्लॉग में, है ना? हाँ। भगवान की जाना चाहिए। मन है ना, रथ यात्रा देख के यहाँ इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय जो मेन प्रसिद्ध है हमार, तो यहाँ कहाँ भगवान हो? भगवान आती है। ये भगवान उती बर चल रहे संगवारी, हमन अभी ना भगवान ला देख के ना इती बर आए हमन। और पूरा यहाँ के देखो पूरा का नाम है? म्यूजियम। म्यूजियम है। ये राजा के महल वाले हरे। तो संगवारी हो, हमन आ गए हमन राजा के महल में। और देखो इतना सुंदर सुंदर मूर्ति है, ये वाले है। सुंदर मूर्ति नो है यार, पुराना जमाना की मूर्ति है। ये सब लिखा है मन में। पहली बार ब्लॉग में मैं आत हूँ। इधर सब टाइमिंग में लिखा है, कब कब के हरे। मूर्ति के हिसाब से पूरा एक्सप्लेन करे गए है। ऐसे के सब रहे इसमें। अब ये ब्लॉगर बोलस नहीं। आज के ब्लॉग नहीं लग गोलू करे थे। हाँ। है नहीं? मोला कोई आइडिया नहीं संगवारी हो, देखो तो गोलू बोलत हे। हाँ, यहाँ के बारे में ज्यादा कर। मिलथन आगे। बारे में हमन आगे नहीं थी। पूरा तात्विक में कर अंतर्गत पूरा पुराना सब मूर्ति मन हवे। हवे भैरमदेव मंदिर कुछ सेफ हवे यहाँ। जब सिंधु घाटी कला लिखा है, सब है पुराना सब। और इतनी सब और पुराना प्राचीन भारतीय मुद्राएं रहा थे। और ये दे। भगवान के 10 अवतार ला देखत हवन। ये ललित पूछा तो कदे अवतार पहली हरे कहिके। अभी की सब पुराना जमाना के सब मूर्ति में रखा है। पूरा अभी वो बचे ही देखे के, ता अपन ना ब्लॉग में बने, सब धीरे धीरे करके दिखाबो। अब आज के दिन ही सबो ल देखे बर मिलथे, बाकी दिन आबे ना सब बंद है, नहीं बंद रहथे नहीं, कोई देखा नहीं थे। कहाँ कहाँ से देखा तेला बताओ। हाँ, कहाँ कहाँ से देखा तेला बताओ। हमन यहाँ, हमन अपन गाँव से खैरागढ़। तो संगवारी हो, हमन आ गेन वाद्य यंत्र वीथिका में। अब भाभी ले सबके बारे में तो जानकारी नहीं है संगीत के, अब मैं संगीत के क्षेत्र में हवों, तो यहाँ के आप मन ला पूरा जानकारी मैं देत हूँ। ये सब पुराना जमाना के, एला तो जानते हो पिक्चर में यही सब रहथे। मैं तेरी दुश्मन, और ये सब हवे नाग वाग वगैरह, सब पुराना जमाना के हरे सब मन ह, सब ये सब बजत रहिस हवे। कहाँ कहाँ से आप मन देखत तेला बिल्कुल बताओ। फिलहाल पूरा पैक कर दे हवे। ये महाराजा जी के 100 साल लगभग पुराना पियानो। अरे, अब ये ब्लॉगर, ब्लॉगर लेकिन कहीं जाने नहीं है। हाँ संगवारी हो, मैं यहाँ ज़्यादा करके नहीं जानों। एकर सेती ना गोलू ला बोले बर बोलत हूँ। बस मैं यहाँ देखे बर आम बस। हाँ। है नहीं? ये तबला। तो मिलथन आगे वीडियो में, बने रहो। तुम्हार काम की नहीं है का? यहाँ बेंजो कहाँ है? वीरेंद्र बहादुर महाराजा जी के महल के परिसर हरे। जेमन देखे नहीं हो, पक्का यहाँ जरूर आहू, बहुत शांति के अनुभव होही। और ये हमर ब्लॉगर। राजा रानी हरे, ये राजा हरे, ये रानी हरे। इकरे सब ये पूरा महल है, हाँ, परिसर है। बेटी के नाम से। हाँ, एकर बेटी के मूर्ति वहाँ पास है, वो देखे मिलही। और कौन कौन नहीं आहो, यहाँ जरूर एक बार आहू। हाँ, एकदम मस्त है यहाँ। भारत के इतिहास के महत्वपूर्ण जगह हरे। बाहर बाहर के मन आथे, हाँ, विदेश के मन पढ़े बर संगवारी हो। यहाँ छत्तीसगढ़ में। अब आ गेन हमन राजा के दरबार। और यहाँ लिखा है दरबार और ये महल के पहले जात रहे ना बचपन, नाना रहे त गान। यहाँ भी चढ़त रहे नीचे पूरा। पूरा ऊपर जाना मना है। पुराना जमाना से आप मिलो बाद में। अभी जाथन मंदिर के अंदर। वो जमाना के यह गुप्त रास्ता रहिस जमीन अंदर जाए के। जमीन अंदर गुफा को कहीं और रास्ते यहाँ निकलत रहिस भाई, जेकर बारे में जानकारी नहीं है। तो संगवारी हो, ये हरे राजा रानी की बेटी, एकरे नाम से पूरा ये महल ला पूरा कला के नाम से पूरा दान कर दे गे हे। अउ एती अउ सब संकाय हवे, मूर्ति कला, चित्रकला, संगीत कला। तो अब सब ला ये तरफ जात हन। एक एक करके सब ला देखात हन। हाँ, पूरा बोले के बाद ये आखिरी में बोलथे। हाँ, पूरा बोले के काबर बाकी बोल नहीं सके। अउ एला उमझे नहीं। हाँ। हाँ। इतनी बार बाकी बस देखे के ध्यान हो गई। तो संगवारी हो, तो संगवारी हो। आज व्लॉग में आ गया मैं। नवा कुर्ता पहिने हो कहाँ हो? ठीक है। नवा कुर्ता पहिन के आहो कहाँ? नवा कुर्ता पहिने हो कहाँ हो व्लॉग में? हाँ, हाँ, हाँ। आइल फर्स्ट बार घुमाए ला संगवारी हो बेचारा हमन। नहीं, नहीं, कौन ला है? कौन ला है? ए हा ला है, ए हा। सर है। एकर सर हा ला है, हम सबो झन ला घुमाए बर। हाँ। अभी पार्टी दी ही अभी भाई। अभी एती लल्ली का चेक करत, थोड़ा सा गलत बन के कहा थी। उल्लू अच्छा। तो संगवारी हो, हमन फाइनली घर आ गेन। रथ यात्रा देखे ल गे रहेन ना, अउ आवत में ना रात हो गए हवे एकदम हिचकी। ये देखो, से पूरा अंधियार हो गए हवे। तो माँ ना खाना वाना बना के रखे रहिस हवे। अब हमन ना खाना वाना खाबो। और ये देखो का का लाहन ते ना बालू से। नील खा ले। सिनरी आवत हे। अउ इति वाला हे आमा। हाँ, एल खा। ए पापा खाहूँ, कितना मंगा तेरे। वैसे माँ पापा बस ना नहीं गे रिहिसे, घर रखिस हवे। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ना अतने तक। अउ बहुत जगह घूमे हमन, फिर बस ज़्यादा नहीं बनाए रहो वीडियो ला। वहाँ यूनिवर्सिटी गे रहेंव ना, वहीं बस के बनाए रहेंव रथ यात्रा के। तो वीडियो कैसे लगे तेन कमेंट करके बताहू। कौन कौन ना रथ यात्रा देखे ले आ रहे हो खैरागढ़, तेन कमेंट करके बताहू। हमन गे रहे हन। तो चलो मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि।